सतनाम सत श्री एक ओंकार सतनाम करता निर्भव निर्वैर काल मूर्त अजूनी सैभं गुर प्रसाद। सुखमणि साहब असांखे साहिबनि जो फरमान आहे ॾींहं राति असां प्रभु जो भजन कयूं। केॾो फ़ाइदो केॾो आनंद असांखे मिलंदो। सुत ई पंहिंजो पाण में न कोई वक़्तु सीड़जे, न कोई ख़र्च लॻे, न काॾे वञिणो पए, न कंहिं साधन जी आवश्यकता है, कंहिंजी महिरबानी मञण जी। राम पंहिंजो पाण मां पाण साईं बस हिन पद में फरमान कनि था। बोलो जस जवाद दिन रात, बोलो जस जवाद दिन रात, प्रभु अपने जन की दाते, हाँ प्रभु अपने जन की दाते, ओ बोलो जसो जवाद दिन रात, करे भगत आत्म के जाए, ओ करे भगत आत्म के जाए, ओ तुम अपने सिंह रहे समाए, वाहु प्रभु अपने सिंह रहे समाए, हाँ करे भगत आत्म कर जाए, जो होवा होवत सो जाने, जो होवा होवत सो जाने, जो होवा ओ प्रभु अपने का हुक्म पछाने, ओ आगू प्रभु अपने का हुक्म पछाने, ओ प्रभु अपने का हुक्म पछाने, जिसकी महिमा कौन बखानो, वाहू जिसकी महिमा कौन बखानो, जिसका गुण कहे एक न जानो, ओ वाहू
आठ पहर प्रभु बसे हजूर, ओ आठ पहर प्रभु बसे हजूर, आठ पहर प्रभु बसे हजूर, नानक से जन पूरे, नानक से जन पूरे, बाबू को नानक से जन पूरे, बाबू सुखमणि सुखंगत भगत जना के मन विश्राम, भगत जना के मन विश्राम, सत श्री साह पंचम पातशाह गुरु अर्जन देव महाराज हिन जीवन लोकन जे कल्याण जे लाइ हेॾो परिश्रम जो ॼाणायो 24,000 श्वास असांजे ॾींहं राति में 8 पहरनि में 64 घड़ियुनि में 24 कलाकनि में हलनि था। राम हिक हिक श्वास में परमात्मा जो स्वरूप ज्ञान, उन ॼाण जो हिकु हिकु अखर असांजे श्वास में हले, अहिड़ी सुखनि जो ॾियण वारी असां सभिनी जी भावना आहे। ॾींहुं राति असांजो सुख बणियो रहे। राम इन्हीं खे ध्यान में रखी करके साहब ने सुखमणी साहब बणाई। साहब हिते चवनि था बोलो जस जेहवा दिन रात, बोलो जस जेहवा दिन रात। भाई ॾींहुं राति ज़माना कीअं जस ॻाईंदी कि भाई श्री राम, पर जस कहिड़ो जस? बस हे अखर छड़ो हुजे बात में, उनमें सॼो जस समाइजी वियो, सॼो वाह वाह, बस वाह वाह कंदो वत, बस वाह वाह कंदो वत। हर वक़्तु मन खे घटि वधि कई सवाइ दुखी थियण जो कुझु बि हथु न ईंदो। हे संसार सां छो थियो, हे मां सां छो थियो, इहो छो तुंहिंजे अंदरि खजियो, यादि रख। सवाइ दुखी थियण जे इन लाइ कोई उपचार कोन्हे, कोई दवाई कोन्हे। हथ सां पाण खे दुख ॾिनो। राम छा थी पियो तोसां संसार सां? साखी थी ॾिस, प्रभु जे हथ में आहे, कंहिंसां कंहिं महिल छा करे गुज़रो अथसि। राम वाह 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 वाह। सदाई सुखनि जो दाता आहे, सुख ॾेई रहियो आहे, पर कॾहिं कॾहिं उन दुख ॾेई दर्द जेके वेठा आहियूं कंहिंखे अंगीचंग कान्हे, थोरो घणो ज़रूरु हूंदो, पर जॾहिं दर्द पैदा थिए थो तॾहिं डॉक्टर ॾे वञूं था, तो दर्द बि दूत मोकिले थो परमात्मा पंहिंजी यादि करण जे लाइ, न त भॻवानु यादि ई कोन्हे। ॿियो सभु कुझु यादि आहे। राम हे धुकड़ बाजा कथा कीर्तन सभु भॻवान जे नाले यादि करण लाइ बसि। वाह वाह लुत्फ़ कर दम दम बदम
हे मुंहिंजा साईं तूं सदाई तुंहिंजो लुत्फ़ कर मां असांजे मथां दम बदम साह खणंदे छॾींदे। पर ज़ोर ज़ुल्म गाह गाह, कॾहिं कॾहिं ज़ोर ज़ुल्म थोड़ो थोड़ो, गाह गाह माना थोड़ो थोड़ो, गाह गाह माना थोड़ो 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 ई दर्द ॾींदो। थोड़ो ई उते वधे डॉक्टर पुॼे पुॼे उते ख़तम करे छॾे, सूर थोड़ो वधे त तड़फाए मारे, देर थोड़ी आहे हुनखे तड़फाइण में। अरे राम, सूर ई त परमात्मा आहे। श्री राम। तो साहब चंदा हीअं बि सजण वाह वाह, हूअं बि सजण वाह, हीअं बि वाह वाह, हूअं बि वाह वाह। ओरे श्री राम। बोलो जस जेबा दिन रात, प्रभु अपने जन कीनी दात। प्रभु पंहिंजे प्यारनि खे इहा ई दात जी बख़्शिश करे थो, जंहिंखे पंहिंजी दात ॾे थो। साईं लख शुक्राना, भगवान जा लख शुक्राना। असली काई कमी न ॾिनी अथई, महल माड़ियूं अड़े त रांदिका ॾिना अथई, ॿारनि खे अथई तोखे पागल इहे ई तोखे विनाश कंदा, छा में तूं ख़ुशि थिए पियो? बख़्शिश ई आहे जेका साहब चई रहिया आहिनि। श्री राम श्री राम। बोलो जस जेबा दिन रात, प्रभु अपने, प्रभु पंहिंजे जन पंहिंजे भक्तनि खे कीनी दात या बख़्शिश कई अथई। रात ॾींहुं प्रभु जी सिफ़त में जुड़िया रहनि। सिफ़त कहिड़ी सिफ़त? जेकी ॾिसण में अचे थो प्रभु जी सिफ़त आहे न। कीअं भाई? श्री राम। तोखे कंहिं ठाहियो? तोखे कंहिं ठाहियो? राम। जीअं तूं बणे तीअं तुंहिंजा माउ पीउ बणिया, तीअं तुंहिंजा ॾाॾा परॾाॾा बणिया, ईअं ई बणिया। उहो अनु काॾों आयो, धरती काॾों आई, उहो पाणी काॾों आयो? श्री राम। बस ही सिफ़त ई सिफ़त आहे, प्रभु जो इश्क आहे, ख़ुशी आहे, मौज आहे। असां सभिनी जो पिता परमात्मा आहे। जीअं जीअं पुट चाहे धीअ, इहे माउ पीउ जी ख़ुशी मां पैदा थियल आहिनि न। छा चइजे? इन ख़ुशी खां बि वधीक हिकु पासो इहा ख़ुशी, हिकु पासो दुनिया जा सभु पदार्थ, हिकु पासो स्त्री पुरुष जो ख़ुशी। राम। उन ख़ुशी में, हिन ख़ुशी में तकलीफ़ न अचे। कंहिं पीउ खे धीअ खे तकलीफ़ पुॼाईंदो वञे, पीउ माउ खे केॾी तकलीफ़ हुई थी। त मां चवंदा भॻवान खे तव्हां सॼो ॾींहुं राति गारियूं ॾियो, तव्हां कुझु कोन चवंदो, पर भॻवान जी पैदा थियल शइ खे कोई तकलीफ़ न पहुचाए। श्री राम। हे प्रभु जी ख़ुशी आहे। जेको बि आहे प्रभु जे हुकुम सां आहे। जहिड़ाऊं तेड़ाऊं सभु प्रभु जा। श्री राम। तूं सुठो आहे त पंहिंजे लेखे सुठो न आहे, कोई ख़राबु आहे त पंहिंजे लेखे ख़राबु न आहे। राम राम। बोलो जस जेबा दिन रात। श्री राम। बोलो जस जेबा दिन रात। प्रभु अपने जन कीनी दात। करे भगत आत्म के चाहे। उहे पुरुष साईं जा प्यारा, प्रभु जी भक्ति, आत्मा जो चाह, माना मन भावना सां, माना हृदय भाव सां प्रभु जी भक्ति कनि था, प्रभु जो भजन भाव कनि था। करे भगत मन जे उत्सव सां, आत्म के चाह। करे भगत आत्म के चाह, प्रभु अपने स्यों रहे समाए। श्री राम। उन आत्मा जे चाह में, उन पंहिंजे प्रभु सां जे भाव सां, उन शब्दनि में उहो महूता थी वञनि। उन प्रभु जे मथां अंतर्यामी नालो आहे। कोई शब्द जेके हलनि था उहो बि ज्ञान मन परमात्मा आहे, उन में समाइजी रहनि था।
पंहिंजा श्वास, पंहिंजो ख्याल, पंहिंजी बुद्धि, पंहिंजो भाव सब उन भक्ति में समाये रखनि था। जीअं साईं भगत साहब जन, साईं बाबा जन, जगतारे ते प्रभु जो भजन करणो। प्रभु अपने से रहे समाये, इन वृत्ति के धारण कंदे श्री राम जो हुआ होवत सो जाने। उन खां पोइ जेकी थियणो आहे उनखे थियणो ई समझे। जेकी थियणो आहे जो हुआ, जेकी थियो आहे, जेकी थियो आहे होवत सो जाने, उनखे थियणो ई समझे। श्री राम और प्रभु अपने का हुक्म पहचाने। पंहिंजे प्रभु जो इहो हुक्म समझी करे हले। हुक्म माना असांजे कर्म जो फल। हुक्म माना हा कर्म जो फल, असांजे कर्म जो फल उहो मिली रहंदो। कर्म प्रधान विश्व का राखा, कर्म जो सिद्धांत अटल आहे। कोई कंहिंजे लाइ न मतां पोयों कंहिं चक्रनि में, इहे पाठ ॿियनि जे लाइ। मां चवंदो आहियां जंहिं पाठ रखायो आहे कंहिंजे निमत पोयों, तव्हां पाण ॿुधो, तव्हांजे मन खे अॻे शांती आई उन ॿुधण में, उन मां जेको तव्हां शांति जो आह्वान कंदव उनजी आत्मा खे शांति मिलंदी, उनजी गति कान थींदी। जो जूण मटिजी वेंदी, उहो जंहिं में आहे उनजे जंहिं जूण में हुजण खां पोइ बि उनजी आत्मा खे शांति मिलंदी। आत्मा सभिनी में बराबरि आहे। उहा आत्मा जंहिं बि शरीर में आहे उहो शरीर न मटिबो। श्री राम उन में तुंहिंजे शांति जे आह्वान सां उनखे शांति मिलंदी। बसि पाठ जो फल इहो। पाठनि ते सां फिरजी बीहूं, पंहिंजो कर्म सुधारियो, जेके साहब चई रहिया आहिनि उनखे मञियो। जो हुआ होत सो जाने, प्रभु अपने का हुक्म पछाने। श्री राम प्रभु अपने का हुक्म पछाने, तिसकी महिमा कौन बखानो। जिन पुरुषन इहा वृत्ति धारी, जो क्रम असांखे ध्यान में हुजे। बोलो जस जयबा दिन रात, ॾींहुं राति असां वाह वाह में रहूं। श्री राम परमात्मा जा गुणानुवाद भक्ति गायूं तो वॾे मन उत्सव सां गायूं, प्रेम सां गायूं, उनजा स्वरूप थी वञो, शब्द में लीन थी वञो। हेॾे होॾे असांजा कन ऐं नज़र न रहे, बसि प्रभु जी भक्ति में। उन्हनि पुरुषनि जी महिमा मां छा गायां। जिसकी महिमा कौन बखाना, उनजी महिमा मां केरु आहियां जो चई सघां। बाबा केॾो सुहिणो तरीक़ो मां गुजो राज कढां, त पंहिंजी महिमा कनि था न साहिब। ख़ुदि इन में लॻा पिया न जेके चई रहिया आहिनि। कीअं जेके चई रहिया आहिनि ख़ुदि इन में लॻल आहिनि न। हो पंहिंजो जीवन ॿाहिरि ॿुधाइनि था न, ॿुधाइनि था त पंहिंजी महिमा कराए रहिया न। तूं ई कंदे तुंहिंजी महिमा कोई न कंदो। बसि श्री राम तिसकी महिमा कौन बखानो, जेको अहिड़ी वृत्ति धारे थो। प्रभु जी कृपा आहे तॾहिं अहिड़ी वृत्ति धरदी थींदी। प्रभु अपने जन कीनी दात, तिसकी महिमा कौन बखानो, तिसका गुण कहे एक न जानो। उन पुरुषन जो गुण मां हिकु बि नथो चई सघां। श्री राम नथो चई सघां। जेके प्रभु सां लीन आहिनि, प्रभु जा रूप थिया, उनजो गुण कहिड़ो ॻाए सघिबो। जिन पुरुषनि इन वृत्ति खे धारण कंदे आद पार प्रभु बसे हजूर। सदाई वाह वाह, सदाई वाह वाह, हर वक़्तु सॼे करण कारण में सब प्रभु ई सम्झनि था। प्रभु उनखे सदाई हजूर, जेको प्रभु खे हाज़िर सम्झनि था, उनको पाप कीअं थींदो, दुरुपयोग कीअं थींदो। राम आठ पर प्रभु बसे हजूरे, कहो नानक से जन पूरे। उहो पुरुष संसार में पूरा सॼा वेंदा, जेके सदाई प्रभु जो वाह वाह कंदे, जाप जपींदे, प्रभु जी भक्ति पंहिंजे प्रेम उत्सव सां ॻाईंदे, जेके प्रभु बणाए उन खे भाणे में मिठो कंदे, उन ते राज़ी रहंदे, उनजी महिमा कौन बखानींदो। उनजो गुण असां कहिड़ो चई सघंदासीं। जेके प्रभु खे सदाई हाज़िर हर वक़्तु सम्झनि था, उहे संसार में पूरा थींदा। श्री राम सुखमनी सुख अमृत प्रभु नाम,
भगत जना के मन विश्राम सुख मनी सुख सुख मनी सुख ॾींदी प्रभु जो नाम जेको सदाई अमृत आहे नारो हृदय में धारबो सदाई भक्तन जे मन में इन के धारण सां सदाई विश्राम रहंदो आराम रहंदो। सतनाम सत श्री हरिवार श्री राम जय राम जय जय राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम राम जय राम जय राम राम जय राम जय राम राम जय राम जय सतगुरु साईं खोताराम साहिब सच्चे साईं सतनाम दास साहिब अमर श्री साईं कंवरराम साहिब सखी शान शाह बाबा दाराम सर्व संतन महात्मा सर्व संतन को साधु